कोरबा मानिकपुर चौकी क्षेत्र के एक सहेली ह नाबालिग सहेली ला खाए के चीज म नशा मिला के दू बलात्कारी मन के साथ देहे के जुर्म म तीनों मन ला पॉक्सो एक्ट विशेष न्यायाधीश विक्रम प्रताप चंद्रा ह आजीवन कारावास के सजा सुनाए हे। मामला 2018 के हे। आरोपी युवती रानी मेरी ह अपन नाबालिग सहेली ला बहला फुसला के घंटाघर चौपाटी ले गए रहिस। तब नाश्ता करे के दौरान प्लेट म कुछ नशीला दवा डाल के बेहोश कर दिए रहिस। ओकर बाद परिचय के बहाना देके पंप हाउस निवासी जुनैद खान अउ रामनगर निवासी साहिल जांगड़े ला बुला के बालको जंगल के तरफ बेहोशी हालत म ले गइस, जिहां युवक मन के द्वारा सामूहिक बलात्कार करे के बाद फरार हो गए रहिस। नाबालिग ह आरोपी मेरी ले मदद के गुहार भी लगाइस, लेकिन युवती ह नाबालिग के एक भी नइ सुनिस। घर पहुंच के नाबालिग ह जब अपन साथ होए आपबीती ला परिजन मन ला बताइस, त तुरंत माता-पिता मन इखर सूचना तत्कालीन चौकी प्रभारी कमलेश सेंडे ला दिए रहिस, जेन अपराध दर्ज करके आरोपी मन ला जेल भेज दिए रहिस। मामला विचाराधीन होए के कारण केस स्पेशल कोर्ट म चलत रहिस, जेन सुनवाई के बाद आज आरोपी मन ला न्यायाधीश विक्रम प्रताप चंद्रा ह आजीवन कारावास के सजा सुनाए हे। आरोपी साहिल जांगड़े और जुनैद खान के माध्यम से उसे एक योजनाबद्ध तरीके से बालको क्षेत्र ले आया जाता है। वहाँ पर ये आरोपी तो साहिल और जुनैद हैं, उनके द्वारा पीड़िता के साथ बलात्कार किया जाता है, लैंगिक हमला किया जाता है। और चूंकि पीड़िता नाबालिग थी, इसलिए उसके इच्छा के विरुद्ध इनके द्वारा बलात्कार किया जाता है। और जो आरोपिया है रानी मेरी, उसने उनकी मदद की, आरोपिया द्वारा बचाव के लिए गुहार लगाती, परंतु उसके द्वारा कोई बचाव नहीं किया जाता, उसमें सहयोग प्रदान करती है। इस कारण तीनों आरोपीगण को आजीवन कारावास की सजा सुनाई गई है, जो आरोपीगण के शेष प्राकृतिक जीवन तक के लिए लागू होगा।